रई कि एन ठीक मनो। सबसे पहले तो ध्यान चिअना रई, एन ठीक ननोन इन्ना ती एंग्है शरीर नू अरखी मल सजोन। एंग्है शरीर नू अरखी मल सजोन, अरखी एन्दरा हिको नम्है समाज ता सबसे बहुत एन्दरा हिको, एन्दरा हिको जोर से बआ। सबसे कोहा दुश्मन हिको, सबसे कोहा नाद हिको। आ नाद, आ जो अरखी रई आ नाद, एवंदा आलर डसचकी रई, एवंदा आलारिन नसचकी रई, और अदिन रा उल्ला और माखा पेद्दा लक्कदत, उल्ला और माखा कमआ लक्कदत, उल्ला और माखा कमतआ लक्कदत, तो अख़आ कि पहले स्वयं को हम ठीक करेंगे, खुद ठीक करेंगे, हम अपना घर में दारू नहीं बनाएंगे। हिम्मत नना, हम अपने परिवार का कोई भी आता है, मुझे आलोचना मंजूर, हमको शिकायत। Light, light, light. Era एंग्है काम को तेंगना, नीम कमआ, खूब कमआ, है ना? और कमआ कमआ समाज ता आलर पिट्टा। खूब कमआ। एड़पा मल चलरई, कमआ। खूब कमआ। एन मना मल नन्दन। लेकिन अख़आ कि जो अरखी कमदत अत्तु नम्है समाज बर्बाद मना लगी, मना लगी। और ओन्टा ओन्टा निंग्है अरखी ओन्दका, ओन्दका आलर अगर एक्सीडेंट मना लक्कनर तो अदी गही पाप निंगा गे पड़ो। ने कमी और बहुत पाप। जब निंग्है जिया काला हेलरो, जब निंग्है जो अंतिम समय नू बरओ, अबड़ी निंगा गे पता चलरो कि ई शरीर नू एन एन्देर नना गे बरचकन और एन्देर नंजकन, इन्ना नन्ना समाज गही एन्दरा हूँ मल्ला, कुछ भी मल्ला, एन्दरा हूँ मल्ला, लेकिन आ समाज ता अरखी कमनर का? कमनर आर? मल कमनर। आर अरखी कमनर और एन्दरा मल ननर, अन्नु आर गही उर्मी चलरआ लगी, नम्है मल चलरो? चलरो का मल चलरो? नीन अड्डो पोसा, नीन एड़ा पोसा, नीन किस्सी पोसा, तमाम तरह की जो इन्ना नलख नना की जो व्यवस्था रई। जय सरना। एन भजन गुट्ठी मल ख़क्खरो नाम की खिंचारा गुट्ठी है ना, एंग्है संदेश एन तेंगालदन और नीम इन्नन ती बाद सुधार ननके अपने आप नू। लगे। हे पूर्वज, हे पूर्वज, नम्है आलर पूर्वज रहचर, सिरा सितंता। आलर गही नाम, एन्दरा हिकदत नाम, संतान हिकदत। तो अरखी कमना मल्ला। एन्दरा नना रई, अरखी कमना मल्ला और ने कमना आरिन अख़आ कि उन्दुल गा एंगा खेअना रई। जब एन खेओन एंग्है अरखी कमचकन ती एंग्है ख़द्दस बर्बाद मना लक्कदस। एंग्है आलस बर्बाद मना लक्कदस। एंग्है समाज ता आलर ओना, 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 ओना बिगड़रआ लक्कदनर। से ले एंगा गे अख़ना रई कि एंगा गे अरखी मल कमओन। जब नन्ना समाज ता नन्ना ख़ोंड़हान ता आलर अरखी झरा मल नन्नर, तो एन हूँ मल ननोन। ने ने मल कमओर गुट्ठी ख़ेक्खा चोदा तो? ख़ेक्खा चोदा होरमा। हेलो। गड़बड़ रई काली ना। तो दगे अमके खिसरा गुट्ठी, नेका कमआ तो कि कमके, हाँ, खूब कमआ। ठीक? दगे जय सरना, जय सरना कमआ। और समाजन उल्टा आचे, बेडरता आचे। रोहतासगढ़ गा मुंजरस, मुंजरा नम्है ई पद्दन तरा मुंजता आचे। से ले ने ने कमदर आ ध्यान चिके निमा गे कि एन दुख नू रओन, परेशानी नू रओन, एंग्है एड़पा मल चलरओ, कोई बात मला, लेकिन फिर भी एंगन चितरंजन उराँव दादस एंगा बआ गे बाचस और नजर कुल्ले चिच्चस, एन इन्ना गे बाद नू अरखी कमनन अम्बोन चिओन, धीरे धीरे अम्बा चिआ। निंग्है एड़पा मल चलरई, नेकानो पीटर एड़पा चलबा, है ना? ओना चिओर, एक्सीडेंट मनोर, है ना? और अदी गही पाप निंगा पड़रो। तो कहना बअनर कि अरखी कमऊ ती निंग्है और एंग्है समाज बिगड़रआ लगी रई। तो बहुत साल ती खाली अरखी अम्बा कमआ, अम्बा कमआ, अम्बा कमआ, बआ नाम खड़दा लगदत। अरखू कमऊ आलर परेशान, मल कमऊ आलर परेशान। तो नम्है समाज नू मल चलरओ का? अरखी अमके कमआ, हाँ? मल कमओर, मल कमओर का कमओर? अरे बआ नीम। जय सरना। कमआ, कोई बात नहीं। अक्कुन नीम साहब अरखी अमके कमओर। है ना? ई पद्दन ता आलर अख़ा कि हम दारू नहीं पिएंगे, क्योंकि दारू पीना, मैं अपने हाथों से मैं खुद दुश्मन हूँ, अपने हाथों से खुद बर्बाद होना है, तो आज के बाद में हम बहुत ओना तुक्को, अतरम नतगो निंगन, पुत्तिया होले निंगन एकासे नतगो, बोतल निंगन नतकर के लियो, लेकिन एकदम मजबूत मना, क्योंकि हम अपने ही हाथों से अपना ही समाज को बर्बाद होने से बचाना है, इसलिए हम एक एक व्यक्ति एक एक समाज हैं। एन्देर बअनर रे? समाज है। नम्है पहान बाबा, जय सरना, नीन एकदम अमके ओना, है ना? पहान बाबा के ताली सरका चुको। बेना ओनर के पूजा ननर के, बेना ओनर के, झारा चिओर, अरखी चिओर, अन्नु हूँ बाकी कि मइय्याँ, एन समाज ता इंजन हिकदन, एन पद्दन ता इंजन हिकदन, एंगा गे अरखी अमके चिआ बाबा, और एंग्है आदतन अम्बा बिगड़ा। बअर की नीन हिम्मत नना, ओना तुक्को अन्नु हूँ अदर बाकी साला ई मेरा दुश्मन है। एन इन्ना चितरंजन उराँव अरखी मल ओनकन। एन्देर मल ओनकन, एन अख़आ लगकन कि समाज को सबसे ज्यादा नुकसान पहुंचाने वाला ये चीज है। चाहे कितना भी दुख होगा, तकलीफ होगा, एन बार पूरा का ड्यूटी नना लगकन और एंग्है खेड्डे ख़ेक्खा एकदम पूरा जम मना कालिया, अन्नु हूँ एन इकला हूँ अरखी झरा मल ओनकन, तो निमा गे हूँ निंगन गा धर्मेस बहुत का शक्ति कमचस और पूरा पद्दन ख़ोंड़आ गे निंगा ताकत चिच्चस, चले निंगा गे मल्ला ओन्ना। ठीक रे बाबा? बाबा से माइक चिआ तो, बाबा से नाम बता ला नीन। चा। चा बाबा चला, और पुजार बाबा से, चा नीन, नाम बता चल दे। बाबा से नाम ते मल ओनोस। एरा ओना को तुक्को ना खालता। एन्देर ओना तुक्को, अगर इसकी अगर अक्कुन बआलदस, अगर गलती गुट्ठी मनो होले, माफ ननके चिके, नन्नू चोदे मला, ओंडका जिया ओना तुक्की से ले माफ नन्नू चोद, कोई बात मला, बआ लक्कन निमा गे कि एम अक्कु बेना ओनर के पूजा गुट्ठी ननो, झरा हूँ मल्ला ओन्ना, आठा की। नाम बअदत कि पूजा नना गे झरा चाहिए, आयो गे एन्दरा चाहिए, अम्म चाहिए, एन्दरा चाहिए, आयो गे एन्दरा चाहिए, अम्म चाहिए। अगर नीन आ झरा गड्डन अगर अम्म हुई चाहिए मला, आयो खुश, सरना आयो खुश, धर्मेस खुश, नम्है सदा धर्म सदा जीवन चलरआ हेलरो। तो नम्है ओन्टा ओन्टा पहान बाबा ठीक मनोर एकासे लग्गो नमा गे, दव लग्गो का मल लग्गो, लग्गो का मल लग्गो। और नीकिम भी चाला नू मल कालोर, पहान बाबस और पुजार बाबस गे कानर। और इसकी फॉर्मल आशीर्वाद होके। ई बाबा गा कालोर, चाला नू कालोर, ईर निम्है साहेब हुरमी कमआ अम्म चिके बिफे उल्ला। पहले नम्है आलर गोहला गुट्ठी मल उइयालियर, उइयालियर का? हुरमिन अम्बर की अउला बिफे उल्ला छुट्टी। भगवानेस की, धर्मेस की टाइम चिआलियर। तो अउला नीम 5-6 दिन खूब काम नना। 5-6 दिन एकदम उल्ला माखा टाइम अमा पास नना। एकदम लग्गा काला और उन्दुल बिफे उल्ला चाला नू बरा और निंगन भगवान लेखा समाज में। नम्है ख़ोंड़हा ता आलर पहान बाबासिन, पुजार बाबासिन भगवान लेखा मनदत का मल मनदत? अरे मनदत का मल मनदत? जय सरना। मनदत का मल मनदत? ख़ेक्खा चोदआ तो। मनदत। पहान बाबास गे बरना चाहिए सरना नू। अरे बरना चाहिए, बरना चाहिए। बरना चाहिए, बरना चाहिए से। और पुजार बाबस गे बरना चाहिए मला। अगर ईस नम्है इंजन हिको, ई बाबस नम्है छोटका इंजन हिकदस। ई कोहा इंजन है, ऐसे भी आस गे हाइट नहीं तगड़ा तगड़ा रई, मजबूत रई। अगर ई बाबस आगे आगे कालोस, ई बाबस आगे आगे कालोस और होरमर धरम की डहरे एदोस, होले नाम होरमत एन्देर मनोत, डब्बा लेखा चुक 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 मनते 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 नाम हूँ धरम तरा एको। तो एन बाबा गने बओन कि नन्ती चाला नू हर बिटिया के बरके बाबा, हाँ। एंग्है धरम नलख नना गे एन उल्ला माख़ा चिआलदन टाइम। तो नीम उन्दुल अपना जिंदगी, नीम उन्दुल ई पद्दन ख़ोंड़आ गे, ई पद्दन ता ओन्टा ओन्टा आलर समटा गे, और फिर अम्बके चिके, और बिटिया उल्ला जो टाइम दे 2 घंटा टाइम दे। 2 घंटा। ठीक रई साहब? 2 घंटा चिओर तो ठीक रई? बिटिया उल्ला 2 घंटा। तो एन निम्है बई ती एन मेना बेद्दन कि बिटिया उल्ला एकदम। अगर अहड़ा मोख़दर, मोख़दर अहड़ा? मोख़दर साहब? मल मोख़दर? अच्छा, कोई बात नहीं। ताली खड़का चिआ, दो जन का। ताली खड़का चिआ। अहड़ा मोख़दर की, रा बाबा, पुजार बाबा, अहड़ा मोख़दर की मला, तो दू दिन अमके मोख़। उन्दुल बुध उल्ला और उन्दुल बिटिया उल्ला, है ना? अदी के बाद में खूब मोख़, अड्डो अहड़ा मोख़दर? अड्डो अहड़ा मोख़दर? कोई बात नहीं। जो अहड़ा मोख़दर, मोख़, है ना? लेकिन दू दिन अमके मोख़, हाँ। खाली बुध उल्ला और बिटिया उल्ला। अदी के बाद में अड्डो अहड़ा, किस्सी अहड़ा, ओड़ा अहड़ा, हाँ, है ना? ताली खड़का चिआ। और पहान बाबा से बात के हर बिटिया के एन बरओन अन्या से बओस, थोड़ा माइक बाबस। हर बिटिया एन चला गादन दू, हर जगह ना, चालू बना दो। इदगे अक्कुन बआ पहान बाबस हर बिटिया के बरओन बाचा ताली। और अरखी झरा वाला के पूजा मान लून बा बाबा। लून बाचा। ख़ोख़ा नू काके कोई बात मल है ना। माले नम्है पूजा नन्नुम रअनर और पुरगनुम रअनर और ओन्नुम रअनर इतरा, पेशाब गुट्ठी मन्नर काम है। से ले नम्है समाज मान परत है, है ना? से ले तो पहान बाबा करके ख़ोख़ा नू चीके कोई बात मला, लेकिन पूजा ननो बीरी आर गे एन्दरा चीके, एन्दरा चीके अंगूर चीके, आर गे एन्दरा चीके फल चीके, आर गे केला गुट्ठी चीके, बढ़िया बढ़िया ओन्टा के मोख़ा के, और बेदम इसुंग ख़स, इसुंग ख़सनर मला नम्है आलर। ख़सनर मला ख़सनर। अन्ने इसुंग, मने इसुंग गुट्ठी बढ़िया बढ़िया बाबा करे ख़स के, है ना? जय सरना। तो एन पुजार बाबा से बओन की तान अतरा कत्थन तेंगोस। एरन सुधार नन्ना पड़रो नमा गे। नन्ना पड़रो का मल पड़रो? देख, जय सरना, नमा गे सुधार ननोत, इन्ना ती अख़ना ती बलना ती गलती मना लिया, लेकिन अक्कुन नम्है समाज ख़ोंड़ना रई। नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर दूसरा धरम तरा केरा। नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर बेड़ारर केरा। नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर गड़बड़ सड़बड़ मंजर। तो अक्कुन धरम नलख कालदत तो नम्है इंजन मजबूत रहना चाहिए। जय सरना, जय सरना। तो एन पुजार बाबा, एंगा नाम एन्ने बाबा? ये आग लगदम अन्ने का मल लगल की मल लगे? मल लगल की मला? कि चितरंजन उराँव आया और बांध रहा, एन्ने का मल लगल की मला? निंग्है जिया गे बअदन बाबा, निंग्है परिवार गे बअदन, निंग्है जो मनुष्य जीवन मिला है और जीवन की अहमियत को समझना है। हमको खाने और पीने में हमको फंसना नहीं है, हमको भगवान की तरफ चलना है, हमको सत्य की तरफ चलना है, पवित्रता की चलना है। और हम बहुत किस्मत वाले कि हमें गांव का एक पुजारी नियुक्त किया गया है धर्मेस के द्वारा, चाला माँ के द्वारा, आदि शक्ति के द्वारा। तो मैं एक महान व्यक्ति हूँ, अन्ने आर महसूस ननोर, इन्ना अम्बोर चो। एन बओन की नम्है पुजार बाबस निंग्है नामे तेंगा और इन्ना ती निंगा गे परिवर्तन मन्ना रई। लेकिन बा, सबसे पहले के निंग्है पूजा नन्ना गे तेंगा। एंग्है नामे हिके महावीर उराँव और सरना पुजारी हिकदन, अड्डा की पुजारी हिकदन। आगे जे भी मंजा यहाँ बल्ला पूजा पाठ मंजा, लेकिन ओनर की इकला हूँ मल दिम पूजा पाठ नंजकर रअदन एंग्है जनिस ते। भाले बिफे उल्ला पोल्कन काला याद अलग चीज हिके, कुछ काम नू फसलर कादन। तले पोल्लदन काला, लेकिन अक्कु एरते हुए बिल्कुल काम धंधा मल्ला नन्ना, अउला सरना काना रई, होरमारिन समझाना रई, ऐसे का होरमारिन समझादन दिम, मल समझादन सो बात उनला एन और शिव बाबू, होरमार आलारिन समझादन। लेकिन अक्कु चितरंजन बाबूस बरचस इन्नन ती, होरमारिन तेंगा लगदस और एमन खास करके मिन्ता लगदस, पहले अक्कु बिफे उल्ला काम नन्ना मल्ला, अरखी झरा मन्ना मल्ला, ई सब बअदस, हफ्ता नू दू रोज अरखी झरा हड़न जो मल्ला मोखना बअदस, ये बात ठीक है। और गहनर बहन, तो हर बिफे पूजा नन्ना होरमत के काना। मला बआ तो बआ। अच्छा, बिफे उल्ला होरमत नीम चाला काल के और चाला की कोशिश ननके। अच्छा, ए बग्गे कोशिश नंदर चाला काना की ख़ेक्खा चोदा तो। जोर से ख़ेक्खा चोदा, दोनों ख़ेक्खन चोदा से बग्गे तो। और इतरा ख़ोख़ा तरा, ख़ोख़ा तरा है ना? नीम बुझावा। चाला काना। बग्गे ठीक है, ताली, ताली कर कच्चा। अलग का बाबा। अच्छा, नाम अक्कुन जो इसन बात मना लगी रई, ईद एंगा गे नना लगी रअदन या समाज गे? इन्ना बाबस, इन्ना आस अपने आप नू बदलरआ गे तैयार मना लगी रअस तो नेखा खतरे सबसे पहले तंग्गा गे फायदा मनो। नेका मनो? नेका मनो? तंग्गा गे सबसे पहले बाबस गे फायदा मनो कि एन इन्ना सचमुच एंग्है जिंदगी बदलोन चिओन। अरे ओना गा तुक्को, मोखा गा तुक्को, लेकिन नहीं, ये जो ततखारी मना अदिन समझोन, नेकन समझोन? जो ततखारी अदिन समझोन और एंग्है जिया नू बहुत साल ती ओना मोखा गे, ओना मोखा गे आदत बंचकी रई, आ आदतन एन्देर ननोन, बदलोन, इसीलिए बाबा से ने ये ताली खड़कोन जो जोर से लगे। अक्का बाबा, इन्ना ती आसान नमा गे होरमर गे बदलना रई। बअनर कि जो भी कुछ भी हो, तुम अपनी आदत की वजह से हो। अगर तुम गरीब हो, तुम अपनी आदत को देखो। तुम अमीर हो, तुम अपनी आदत को देखो। तुम्हारा समाज गड्ढे में जा रहा है, आदत को देखो। और तुम्हारा समाज में एकता नहीं है, तुम अपने आदत को देखो। होरमर ओन्टा ओन्टा आलर अपना अपना आदतन एरा कि एन पैरिम चुआर की एन्देर नन्दन। एन एड़पा नू एन्देर नन्दन, एकासे रअदन, एकासे ओन्दन मोख़दन, एकासे एंग्है एड़पा इन्ना। होरमी चीज रहते हुए गरीब लेखा रअदत, गरीब लेखा रअदत। इन्ना तो होरमर अपना अपना जिंदगीन बदला गे। इन्ना ती धरना नमा गे जिंदगीन बदलाना रई। जय सरना। सबसे पहले बदलाव नन्ना रई खुद नू। इन्ना नन्ना रई खुद नू बदलाव नन्ना रई। खुद नू एकासे बदलाव मनो, जैसे बाबस एकासे बदलाव नन्ना गे तैयार मंजस केरस। एकासे तैयार मंजस केरस। दगा ख़ेक्खा चोदा होरमर ओक्कतम और बाबस गे आशीर्वाद चिआ होरमर। बाबा कोहा से दस लेकिन नाम ओन्टा ओन्टा। दगा ख़ोख़ा चोदा, ख़ोख़ा चोदा। नीम मइय्याँ चोदा, ख़ोख़ा तरता नू चोदा। और बाबस, ई बाबा करके नाम होरमत आशीर्वाद चिओ। नीम बाबा ख़न्नन मिंख़ा और आशीर्वाद चिओ चाल। ईरिन होरमर चाला अयो समझरना रई, है ना? ओन्टा ओन्टा आलर चाला अयो समझरना रई, नीम ख़न्नन दोनों जन मिंख़ा और एम होरमर निमा गे संगे आशीर्वाद चिअदम, निमा गे खासकर। पद्दन ता निमा अगुवा एकदम पहान बाबा और निमा पुजार बाबा। ये ख़ेक्खा चोदा साहब। और चाला अयो ता आह्वान नन्ना और बआ कि एम, हे चाला अयो, हे चाला अयो, हे चाला अयो, इन्ना पहान पुजार बाबा गे एम होरमम आशीर्वाद चिअदम का इन्ना दव डहरे एका गे, एदआ गे, इन्ना बदलरआ लगनर आर मइय्याँ शक्ति चिके, शक्ति चिके आर गे ओना तुक्को होले हूँ अत्रा अमके नतगा चिआ। हे चाला अयो, ईर गे दोनों झनर गे आशीर्वाद चिके। एम भितरे जियन ती बआ लगदम, पहान बाबा, पुजार बाबा, ईर गे गलत रस्ता, अरखी झरा अत्रा ध्यान मल काना चाही। अन्ने ईर गे शक्ति चिअय, शक्ति चिअय आयो, शक्ति चिअय। मानिम शक्ति चिके आर गे ओना तुक्को अन्नु हूँ अत्रा मल कालोर अन्ने आर गे मजबूत मन्ना कमके। हे चाला आयो, एम्है मानी जियन ता कत्थन मेनय और शक्ति चिअय। जय सरना। कियन ना ख़ेक्खन। तो आर गे एकासे शक्ति ख़क्खरो, तो जय सरना। आर गे एकासे शक्ति ख़क्खरो, नाम होरमत आर गे हूँ बाबस गे आशीर्वाद जो आर मोका मोका ना अपन नतगो दी। अत्रा एन्दरा नू आर नतगो दी। तो आस गही नतगो आरिन ठीक नना लगे, नना लगे नमा गे आशीर्वाद चिअना रई। नमा गे धर्मेस गोहरारना रई और बअना रई, हे चाला आयो, आस गे कोई बात मल्ला, बरआ, अच्छा, कोई बात मल्ला। तो ई बाबागर अक्कु नम्है इंजन बंचर केरा। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। ईस खुद नू ठीक इवंदा जल्दी या ओंडोका चिअन ओना तुक्को, मल ओना तुक्को साहेब, ओना तुक्को मला। जैसे अगर पुत्तिया होले आद अरखी नतगो, पुत्तिया होले निंगा गे मना हेलरो, पुत्ती पुत्ती ओन्दय का दिन भर ओन्दय। पुत्ती पुत्ती, हाँ। मला सामने सरना बस, एलथना मला, सरमन्ना मला नमा गे। तो आद नतगो दी, है ना? लेकिन अदिन निंगा गे एन्दरा नना रई, मजबूत नना रई। एन्दरा नना रई, जो मन मजबूत रहता है, उस मन को अरखी झरा डायन बिसाही ओझा मती कुछ नहीं बिगाड़ पाता है। लेकिन जो मन मजबूर रई, आ मजबूर मनन अरखी हूँ नतगो, झरा हूँ नतगो, और डायन बिसाही होरमर परेशान ननोर। तो मन मजबूत नन्ना। अक्कुन बाबा निंगा गे मन मजबूत नन्ना रई, है ना? मजबूर मल्ला मन्ना। तो मैं मजबूत और फौलाद आदमी हूँ, कितना भी पीने का दिल करेगा, लेकिन हम दारू नहीं पिएंगे। क्यों नहीं पिएंगे? कि ये हमारा जो शरीर है, इस शरीर के अंदर धर्मेस का वास है। ई शरीर नू चाला आयो गही शक्ति रई। ई शरीर नू नेखा शक्ति रई? जय सरना। ईस गही शरीर नू नेखा शक्ति रई? चाला आयो। चाला आयो ईस गही शक्ति रई। ईस चाला आयो गही शक्ति और चाला आयो गही कृपा दर्ती और चाला आयो कुक्की रई से चलते ईस गही ख़ेक्खा, ईस गही बई, ईस गही मतलब सांस होना, एरना गही शक्ति, चाला आयो गही शक्ति, आत्मा गही जो शक्ति रई आदिम चाला आयो गही आ शक्ति ती इन्ना बाबस गही इबड़ा हुरमी एका लगी रई। तो या बाबस अहोस कि इस शरीर में सरना माँ का वास है। अरे, ओका साहेब। नेखा वास रई? चाला आयो गही। से ले ई शरीर एक मंदिर है, ये शरीर एक सरना स्थल है, ये शरीर एक महान और बअना हिंदू धर्म नू 84 लाख योनियों में, 84 लाख योनियों में जन्म लेने के बाद भी ये मनुष्य तन मिला है। बहुत किस्मत से ख़क्खरी, बहुत किस्मत से ख़क्खरी बअनर। से ले अख़ा कि मेरे अंदर में सरना माँ का वास है। वाह, जय सरना, जय सरना। मेरे अंदर सरना माँ का वास है, मेरे अंदर सरना माँ है। वाह, मेरे अंदर, मेरे अंदर, मेरे अंदर सरना माँ का अंश और सरना माँ मेरे अंदर है, इसीलिए इस शरीर को मंदिर समझता हूँ और इस शरीर को हम अपवित्र नहीं करेंगे। इस शरीर को एकदम पवित्र और सुंदर और स्वस्थ रहेंगे। एमा ख़जरा बढ़िया से फल फूल मोख़र मस्त रहा, स्वस्थ रहो, व्यस्त रहो, दिन भर काम नना और उन्दुल, उन्दुल बिज्जिया और बढ़िया से एमा ख़जरा और चाला तरा खेड्डे काना चाहिए। एकातर काना चाहिए, एकातर काना चाहिए। ख़द्दर गही, कोहार गही, होरमर गही जिया चाला तरा काना चाहिए। नेखा तरा काना चाहिए? चाला तरा, अरखी तरा मला। काम ननोय, अदी गही बरकत मनो कालो। ने चाला नू कानर आर अख़नर। ए सम्मेलन गुट्ठी कानर आर अख़नर कि एन सम्मेलन नू कादन तो इया बरकत मनी। ने ने अनुभव नन्दर, ख़ेक्खा चोदा तो। ख़ेक्खा चोदा जोर से। मतलब लग्गी का मल लग्गी, जैसे कोने एन नना लगदन, तो एन हूँ इन्ना उल्ला माखा नना लगदन, तो एन अख़दन, एंगा हूँ करीब करीब पेंशन बरचका दो तो 17-18 हजार रुपया खतरी, लेकिन एम्है बाबूस की पढ़ाई नू करीब करीब 25 हजार रुपया लगभग खर्चा मनी। लेकिन एंगन बाचर की बाबू गर, एंगा बाबूस बम्बई नू पढ़ा ले सकतन बरचका रअस, 25 हजार लगभग आसी महीने लग्गी कली खर्चा। तो आर एंगन बाबा बाचर के बाबा आप कम से कम 2 साल और सर्विस करो ताकि हम सेट हो जाएंगे। हम कहले तुमको सेट होना है तो भाई मेहनत करो, है ना। हम अपनी जिंदगी को, मेरा जिंदगी में तो कुछ है, मेरे जिंदगी में भी खुशी है, मेरे अंदर में भी खुशियां मनाना है, तो मुझे समाज का काम करने दीजिए, धर्म का काम करने दीजिए और आप अपना मेहनत कीजिए। नाम एन्देर नन्दत, अपना जिंदगी बर्बाद नन्दत कीजिए। ताकि जय सरना, ताकि चोआ होरमत, होरमत, चोआ मा। निमन इन्ना भजन उठे मान पाड़ा चो ना, आपकी की चारा। जल्दी चोआ। और सब बच्चा लोग आगे आ जाओ। जितना खद्दा रअनर बरा। सब बच्चा लोग आगे आ जाओ, जितना बच्चा लोग, छोटा छोटा बच्चा लोग, सब आगे आ जाओ। सब बच्चे इधर आ जाओ, मेरे पास आ जाओ। होरमा खद्दर, जितना बच्चा लोग सब आ जाओ, पीछे साइड में है। और ओका पिंडा तरा दर मया, नीम इतना बड़ा एड़ी बड़ा। और जितना खद्दर रअदर, छोटे छोटे खद्दर साड़ी के टच करना यार, शायद निकाल लगे यार, पहाड़ा को भी बेच कर दीजिए। अरे यार, 10 रुपया में। खद्दर के लिए। अल्लाह। हाँ, होरमा खद्दर इतना बड़ा। इधर आ, इधर आ जा, इधर आ जा। नेखय आवाज तेज रई। तेज रई। नेखय आवाज तेज रई, जय ने बताऊंगो जोर से। आयो जय जयकार ने जोर से बांगो। नम्है धरम आयो बातो, अदिन बाद नू नम्है जो शिव बाबू प्लस आस बाबू सरना आयो की जय बात आयो, है ना? निम्है आशीर्वाद बहुत जरूरी रई और निम्है धरम नाला, नाला चिचका और धर्मेस तो नीन ऐसा रास्ता एदा कि नाग भूत बअर की, डाइन बिसाही बअर की नमा समाज नू लड़ना झगड़ना मल्ला। नमा समाजन एसना मल्ला, नमा समाजन कोड़ना रई। जय सरना, जय सरना। अक्कुन नमा गे जो धरम अगुवा रअनर या भगतायन काम नना करन आर एकासे रअनर तेंगा चलदन। नम्है जो सरना नू मान बरु जो दूसरा भगतायन रअनर इन्ना गुट्ठी बहुत लड़ताचर गुट्ठी नमन। ईद बिसाही को बअर की, ईद बिसाहा सिकदस बअर की, ईद से नसालदस बअर की, लड़ताचर, पिटिया चिच्चर। और पिटिया के बाद में केस मंजा केरा, फौजदारी मंजा केरा, आर एड़पा बर्बाद, आर एड़पा बर्बाद, आसो किच्चा आसो बर्बाद, और नीला उचर आर हूँ बर्बाद मंजा केरा। और पूरा समाज नम्है एन्ने फंस के नाग भूत बिसाही नू। तो अक्कुन नाम धरम अगुवा, खासकर अगुवा नना लगनर, भगतायन रअनर गड़ी में आरिन हूँ बआ लगदन दीदी, भगतायन नन्ना ओन्टा शक्ति हिको। एक बार शक्ति हिको, चाला आयो शक्ति ची। हाँ मला? साहेब से मैं ना, नहीं बरा। लगी जय सरना, एन फूल वाला फूल वाला कर। हमके बताए ना, जरूर बहुत बात का से सोचना, अक्कुन गुट्ठी का लग करी। ई धरम बाबा गा रअनर, एंगन में एक पोल्ला बरा, कोई पोल्कन बरा, कोई बात मला, और ई पोल्ला में का। तो नम्है धरम अगुवा और नम्है धरम भाईन गर और इन्ना चाला आयो गे भगतायन की काम नना लगनर आर गे नमा गे अख़ना रई कि एन एड़पन मान एसोन। एन नेखय एड़पन हूँ मान एसोन और नेखय हूँ आलारिन। ए बच्चा लोग, हल्ला मत करो तुम लोग। ये नहीं हो रहा है। वीडियो नहीं हो रहा है, इदिन देखो ना। हाँ। हल्ला नहीं करना, शांत से सुनो तुम लोग, है ना? इदिन देखो। हमारे एक एक व्यक्ति समाज है। इधर देखो, मेरे तरफ देखना, आई कांटेक्ट रखो, हम पढ़ाई करवा रहे हैं अभी। क्या करवा रहे हैं हम लोग? क्या करवा रहे हैं? मास्टर अभी समझो, मास्टर क्या करता है? डंडा मारता है ना, बदमाशी करता है। इधर देखो, इधर देखो मैं क्या क्या बोल रहा हूँ। ठीक है, ठीक है ना? जय सरना, जय सरना बोलना है ना। तो इन्ना जैसे चेरो में केरकाचकन हन्ने नू टाटी पद्दा नू प्रोग्राम रहचा, ने केरकाचका टाटी नू, ने केरकाचका। अन्ते पद्दा नू चेरो प्रोग्राम रहचा, अइय्या तीन झन धरम दीदी गारिन जो भक्ताइन काम नना लागिन बाचकन कि धरम दीदी गार गुट्ठी नमा समाजन अक्कु बर्बाद नन्ना मल्ला नमा गे। नमा गे अक्कु नेकानो बिसही बअर की मल्ला लड़तान। नेकानो बिसही बअर की परेशान नन्ना मल्ला। नमा नू बिसही बिसही बअर की दिमाग नू मल्ला ओक्ताना। चाला नू बरनर आरिन तेंगा कि एन चाला आयो गही बेटा बेटी हिकदन, एन कोहा शक्तिशाली हिकदन, और चाला आयो सबसे कोहा रई, सबसे कोहा रई, आदिन एन पूजा पाठ नन्दन, एंगन एन्देर नू नाद भूत बिसही एन्देर नना पोल्लो अन्ने महसूस नन्ना। आर हूँ बाचर की बेटा नीन सही बआ लगदय बअर की आर हूँ बाचर की एम अक्कु मा नाद भूत गे नामे ननोम और असन काला के बाद में दव लेखा आयो गने चाला आयो गने कछनखरोम ताकि एंगा गे बढ़िया लगो, एंगा समाज हूँ ठीक लगो। अन्ने नम्है धरम दीदी गर हूँ, अन्ने में चाहोर की नन्ना रई। जय सरना, जय सरना। और एन बाचकन कि लगे, ए बच्चा लोग, डंडा लाएंगे अभी। जय सरना, जय सरना। अदी बाद में बाचकन कि पद्दा नू नीम अगर भक्ताइन कामना करदर, तो ने बिसही को अदिन अखदर एंगन तेंगके, एंगन तेंगके। ताकि आसनेन बअंगो, हे बाबा, हे आयो, हे दाई, अगर निंग्है सचमुच एन्ने बअनर अगर रई, तो आ नलख ननन अम्बई चिआ। एन्देर बअना रई, आ नलख ननन तंतर मंतर जादू टोना नसना नुसना उल्टा सीधा ननन अम्बा चिआ। बअर की असन बाचकन मात्र वक्ता यहाँ खतम मंजा और ओन्टा 15 मिनट के बाद ओन्टा वापस बरचस। बाबू एन अक्कु अक्कन केरकन। एन हूँ ई सब नना लक्कर रहचकन, लेकिन निंग्है कत्थन मेंजकन और इन्ना गही बाद नू एन अक्कु ई सब नेकन मा ननोन। लेकिन एन जो ओसकादन, एन जो मतलब मनचकादन आद एंगन तंग ननी, एंगन थोड़ी और नन्ती। लगता लेकर काजे जो से। आ बाबस हिम्मत नंजस, आसी नामे गुट्ठी मा तेंगोन, और नेकिम अन्ने रअनर गुट्ठी एंगन तेंगके, आरिन हूँ प्यास समझोन। ताकि आर गे जो मनचका, खनचका, उल्टा, सीधा, जो सिंगी, पुड़िया, फड़िया नन्नर होरमर ओथोर तार गे, तार कोल्ली नमा चिअनर नमा गे। और नम्है जितना भी उल्टा सीधा ननू आलर, और नम्है भगत आलर, नम पहान बाबा होरमत ना मिलरओ, और होरमत समाजन परदो, एकर ना परदो, परदो कौन परदो साहब? परदो कौन परदो? परदो मला? तो अन्ने अगर मनी तो निमा गे हूँ, एका अगर बात मन के इत्मीनान से, और जितना भी तंतर मंतर नन्ना दूसरा भी दुखी नन्ताना वाला, जो नाम सिखिरकत फिकिरकत अगर तापड़ा फूल में उतरार की, इधर नरे, लेभाना चिअनर। जय सरना, जय सरना। तो आयो को नम्है जय जय बओ, अदी बाद में नम्है शिव जरा, बात आई नहीं तो आयो। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। अच्छा, नम्है भाई, हम तिंगिया आ सोचन और आग होखन नमा गे उइना मनो, और आग होखन नमा गे सच्चाई ले तिना डहरेन एकासे तेंगा दसा डहरेन नमा गे डहरेन में एकना मनो, अन्ने लेखा नम्है भाई बहिना, आयो बाबा, नम्है तुना पतखरा, होरमर आ डहरेन काना चाही, और नन्ना डहरे काला की नम्है आलय बहुत जो सेड़ो और बेड़ो बना की ना लड़ाई और लड़ाई और झगड़ा, नशा या मेने भी लड़ाई, तो इन्ना बिसाही गोसाही की बात की भी लड़ाई, अन्ने नू नन्ना डहरे नू काला की लड़ाई और झगड़ा मना लग कराना है, तो आ लड़ाई झगड़ा की डहरे नू नमा गे आ डहरे नू अम्बा की, नम्है धरम ही कोई नरा, नम्है कुँड़ुख़ समाज ही कोई कदा, आ डहरे नू नमा गे काना रई, होरमर ओन जुट मना की, ओन्टे मुट्ठी नू काला की तब नम्है ईसगा मल्ला, पोटगा मल्ला, इला लड़ाई मल्ला, झगड़ा मल्ला, अन्ने लेखा डहरे नू नाम कालोत, तब होरमर आयो बाबा भाई बहिन मिले जुले ओन्टे मुट्ठी नू रओत, अन्ने लेखा एम बाच उकरा लग केरन, और अन्ने लेखा मन्ना चाही, और अन्ने लेखा मने नंग्है मा कुँड़ुख़ ख़द्दय, कुँड़ुख़ भईरो होरमर ओन्टे जुट नू मन्ना चाही, जरूर। जय धर्मेस, जय धर्मेस। Thank you. से नहीं डरना। तो इवंदम बला आखिर एन और ख़ेक्खा चोदर गे बअना रई, है ना? अक्कुन ख़ेक्खा चोदर गे बअना रई। नमा बाबूस बाचस, दौले बाचस और दौले नीम साथ चिच्चकर। अक्कुन दोनों ख़ेक्खा चोदर गे बअना रई कि जय सरना बअना रई, है ना? ख़ेक्खा चोदआ दो तो कोल्ला गुट्ठी ख़ेक्खा गुट्ठी ख़द्दर नाम के लेबड़ा चिआ, है ना? बढ़िया से काम किया ना। माले ख़द्दर, जोश रूपन ख़द्दर लेबड़ना चिअना, राजा ख़ेक्खा कोल्ला बाचस बअर की। अन्ने मल्ला नन्ना, है ना? और बच्चा लोग सब बहुत जोर से आवाज करना, है ना? ए ख़द्दर, जोर से आवाज ननके, पूरा पद्दन मेंदरना चाहिए, हाँ? ठीक रई? जय सरना! जय सरना! वाह, गुड। सबके अंदर दिल से निकल रहा माँ का आवाज। ठीक रई? और जोर से तुम ताकत लगा देना बच्चा लोग, मजा आ जाएगा, है ना? कल यूट्यूब में देखेंगे, कल यूट्यूब में तुम लोग को डाल देंगे, जाते आज ही डाल देंगे हम, जाते हैं, ठीक है ना? इसी को डालेंगे सबसे पहले तुम लोग, ऐसे जोर से आवाज करना, पूरा गांव में गूंजना चाहिए माँ का नाम, ठीक? ठीक है ना? जय सरना! जय सरना! जय सरना! जय सरना! जय धर्मेस! जय धर्मेस! जय धर्मेस! जय धर्मेस! जय आदिशक्ति! जय आदिशक्ति! जय आदिशक्ति! जय शक्ति! ताकि इवंदम एन बअर की एंगा कत्थन मुंजलदन, धरती अयंगन प्रणाम नना और अपन अपन अड्डा नू ओक्का। जय सरना। सब भूत बैताल भाग जाएगा गाँव छोड़ के।